सवार 17 दिन मा खाणो दाणो। हा, हा, नामदान सवार। आणि आबे नामदान लेणो। आणि परमादी अन्नदान। कोनी काई? हा। नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य, खातो काळ सावधान। रो रे रो सावधान। ए मनक्या जीवनेन कना झपट मार जाय। भरोसो छेनी। एरो भरोसो छेनी। हा, हा, हा। कारण संत केलाग, काय के महाराज? काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा माय बाप। वा, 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 वा। सोडविना बंधू, पाठची बहीण, शेजारची कामिना दूर राहे। कोनी काई? हाव। दादा, ई जीवन वाया न घाले सारू। काय करावं लागेल महाराज? संत केला, क्षणोक्षणी हाची करा विचार, तरावया पार भव सिंधू। हे सागरे माईती तरे सारू। हे परमेश्वरा, हा, हा। ई जो आत्मा तारे समोर आयो छ, आयो रे आयो। एन तीरकाल शांती मळे रे मळे। मळे सारू। काय करू लागेल? ओ सेवा भायान वंदन करा, हा, हा। ओ जगदंबा देवीन वंदन करा। वा भाई। आणि वो परमेश्वर वंदन करन ताणी चालू भजने सुरुवात करा। अग मारू या जगेरी माओ हरिया। जगेरी माओ। तू महाबलीची, तारो नाम ले पर हमारे मा जो संस्कार छ, ए छेटी धांजाव छ। कोनी काई? कारण साधू संत केला, नाम संकीर्तन साधन पै सोपे। जो आपल्याला पाप छ, कोनी काई? ई केती हटच? काई गराणो करेती? कोनी काई? हा, हा। अरे मन संत केला के दादा, नाम लेणो, हा, हा। ए नामेती जीवन जो छ, उद्धार करणो। कोनी काई? हा। करताणी साधू संत केला, मुंगडी मार मार के, बुडत से जग देखवेना डोळा। म्हणून कन्होळा येत असे। ओ संतेन कन्होळा आवच। करण केर छ, खोळ मांडव्या जगेरी। पहिलो वंदन श्रीन, दुसरो वंदन गणेशेन। हे भगवंता, जो हमारी जड बुद्धि छ, कोनी काई? तारो कर्तव्य छ, पुकार पाडेरो हमारो कर्तव्य छ। कोनी काई? बापू, वो सारू तोन वंदन करजा परमेश्वरा। मार गोळो चालू कोण रे, वो सारू ये वचनेन बोल कन करीच बा। हा। तू दोघे जी मारो मारो। तू दोघे जी मारो मारो। आत काई छे जा खरो, आणू वसो जाणू एकलेन। काय ले जायचं महाराज? संत केला दादा, हा, हा। आयचा एकलेन। हा। अन जाणू एकलेन जाणू लागायचं। एकलेन जायचं आहे। कोनी काई? हा, हा। कारण साधू संत कसं आपण एकले जायचा, हा, हा। आणि एकलेन जाणू छानू कोनी। हा। जो आपण वस्तू लायत आहे, हा। वो भुलागी तर दादा। भुलागी, भुलागी। कोनी काई? कद भुलागी? घसरलं, पसरलं आणि तेथेच मी विसरलं। कोनी काई? जो वस्तू भुलागीच, यान आठवण करे सारू साधू संत बुमडी मार मार केरेच। करण केरेच, तू दोघे जी मारो मारो। आज काही केरे खेत केरे वाडिया, आ केरे बांधेरी जोडी रे। केर खेत केर वाडी, केर छ बळदेरी जोडी, आणो वसो जाणो। वा, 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 वा। एक लेन। एक लेना। कोनी काई? हाव रे। और संत केवेले दादा। क्या लेकर आया जगत में, क्या लेकर जाएगा? अन मुट्ठी बांध कर आया जगत में। हाथ पसारे जाएगा रे। हात पसरान जावेवाळ छा रा। वा, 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 वा। ये सारू विचार करणू लागच। वा, वा। कारण केर छ, धन कमाई कोट्या कोटी। सत कोनी आला गोटी रे। धन कमाईस कोट्या कोटी। वा, वा, वा। साथ कोनी आवाळ रे लंगोटी। मारे युवाई सोबत लेगो काई? काई कोनी लेगो। दादा। आओ। म आता हूँ। हा। मन कहू। हा, हा। और काई आपणे मोगलाई कचू। वा, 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 मोगलाई। मराठवाडीन मोगलाई। वा रे वा, वा, मोगलेर भाषा। और तू काई बेवारसी छोडगो काई छोरीन रे? हा। अरे असो बोल रे दादा। वा, वा, वा। अरे आपस मा बोलेन आयो जना भी बोलत रो। हा। बोलता कोई खातू बोलो, उठतू बोलो, बेसतू बोलो, और सोतू ही बोलो। राम राम बोलो। कोनी काई? हाव रे। जीवनेरो भला वच। वा, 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 वा। एवढी लंबा। हा। हा। नाम कनी? हा। नाम कनी बजा? कोण? तूच क, तूच क। हा। हा, हमार समदी वकील चव्हाण, नानक्या समदी, ए समदी सामुती समदीन 51 रुपया दिने। धन्यवाद, धन्यवाद। शिवाबाईरो आशीर्वाद, रामराव बापूरो आशीर्वाद, याडी जगदंबारो आशीर्वाद। चालू भजने सुरुवात। केर गण केर गोत, आ गरीब देणे सादरे। केर गण केर गोत। वा, वा, वा। आ गरीब कोई देनी साथ। हा, वा। आणो वसो जाणू एक लेन। वा बाई, वा, वा। कोनी काई? हा, वा। संत केला। हा, वा। ज्याने साधविले दोन्ही, त्याच्या एवढा त्रिभुवनात नाही कोणी. काई काई सदार छ आपणे या जीवने मानतानी। परमार्थ आणि परपंच. अरे परपंच तो घडेज वाळो छ। परमार्थ घडावणो ही गरजेर छ। कोनी काई? हा। पण आता संत केले, ज्याने साधविले दोन्ही। वा, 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 वा। काई? काई सदार बापू? अरे संसार तो आपोआप घडेज वाळो छ। वा, वा, परमार्थ कन घडिये? परमार्थ भी घडाय पण घडिये। हाव काई? पण संत केले जात, ज्याने साधविले दोन्ही। वा, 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 वा। त्याच्या एवढा त्रिभुवनात त्रिभुवनात नाही कोणी. तो काई काई सदार छ। हा। हे सारू संत, जरा सनकुसनी हाची करावा विचार। तरावया पार भवसिंधू. कोनी काई? हाव रे। तरे सारू काईतरी विचार करा। वा, वा, वा। ई माया सागर घणो अपार छ। अपार छ, माझे आजे बेजार छ। बेजार छ। हाव रे। करे का भजनेम कच। का? मळो हुयो मोको गे माई सरे गे माई। मळे वय सरे गे माई सरे। जो ई जीवन मळाच। हा, हमारो हरिभक्त पाया रामधनजी महाराज, राहणार हिंगोली, इंदूर समिती हमार महाराजेन 51 रुपया दिने। धन्यवाद, धन्यवाद। शिवाबाईरो आशीर्वाद, रामराव बापूरो आशीर्वाद, याडी जगदंबारो आशीर्वाद। चालू भजने सुरुवात। संत केला गेला ना? हाव। मळो हुयो मोको गमाईस रे, गमाईस पच पसताईस। वा, वा, वा। पच पसताईस दादा। हा। रोईस जेन झुरीस भी तो। मळेवाळो छेनी। काई मळेवाळो कोनी। ई जीवन। ई जीवन। हा, बापू आप चले गो मळच काई। हा, ई जो काया छ। वा, वा, वा। संत केला। हा, बरं। काया सोने की, सोने की। बार बार न आने की। ई आवाज काई? आय नी। सोना सरी काया छ। मळेवाळ छेनी। संत केला। हा। दादा, एक एक योनी कोटी कोटी फेरा। अवचित वारा लागे मानवाचा. कना मळेवाळो छ? हा, ए योनी फरन आई जना। अरे, एक म्हणून झाडेर येवणी म जर घाल दिनो होतो. वा, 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 वा. कतरा दन रिस होत? हा, वा, 10 लक्ष येवणी पशु माझा घ्यावा. हा. कोनी काई? हा, हा. 21 लक्ष, हा, वृक्ष माझी घ्यावा. आणि ओम जर भोगावा 9 लक्ष. आणि ओम जर घाल दिनो होतो. हा, हा. कना होटो भरण आया. आवाळ छेनी. ये सारू संत के दादा, हा, हा. संत मुबडी मार मारा करायचं. हा, हा. पण यांनी माने न कमाव छेचा. वा, वा, वा. कारण संत काय कच? काई? मळो हुयो मोखो गे माई सारा. पण काई, काई, काई कच? कर्म देती झोले तेथे कोणाचे न चाले. वा, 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 वा. कर्म जर झोलो दिनो. हा, केरी चालेनी रे. कोनी काई? हा, कर्म अपना आचा है, किस्मत अपनी दासी, का? तेरी आची तो घर में मथुरा काशी. कोनी काई? वा, वा. अरे घरे मत छ. वा, वा, वा. आल्यानो संसार दारे पंढरपुरा दिनाचा सोयरा. पांडुरंगा. पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी. जागृत स्वप्नी पांडुरंगा. कोनी काई? वा, वा. ओ परमेश्वर नाम. वा, अटल अंबर छ. कोनी काई? अरे खातू बोलो, पीतू बोलो, उठतू बोलो, बेसतू बोलो. बोलो, सोतू बोलो, परन राम बोलो. कोनी काई? हा. सम शब्द से बड़ा है फल. मन मंदिर में राख, आते जाते नित दिन प्रेम खुशी से चाख. अरे जरा दमेती कन रे, घडम डबड, घडम घडम, हा, काय करू? हा. हा, वा. सोहम शब्द से भरा है फल. फल मन मंदिर में राख. आते जाते नित दिन में प्रेम खुशी से चाख. आवच न जावच. हा, प्रेमेती खाणू लागच. कोनी काई? हा. आये वाळेन, जाय वाळेन. वाळेन. कोनी काई? हा. जना जीवनारो भलो वच. संत के प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम हा जगाचा विसावा. कोनी काई? विश्वेन जिंकेर तो प्रेम लागच. कोनी काई? हा. ओन संत कच. हा. प्रेम से फिरते भाई. दिल के विचारों से अंदर दिलदार है, उसको यार बना ले, फिर क्या जरूरत है? कधी देखेर काम छेचा? करण काय छ? मळो हुयो मोखो गे माई. आपण काय केलं ना, घसरलं, पसरलं, ते तेच मी विसरलं. वा, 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 तेच कर. जमाई काय किदो? आवा. सासरवाडी चलेगो. चलेगो, चलेगो, नवीन, नवीन. कोनी काय? आवा. अब नवीन जमाई घरा आहे करतानी. हा, सासू उलासेम आवगी, ससरो उलासेम आवगो. पण घरेम काई छेचा? छेनी रा, घट करू, पातळ करू, सासू माई जाव, बार आव. कोनी काय? आवा, आवा. पछ काय लागो? काय महाराज? बाई घरेम गी. आवा. सात अनाजेरो भेळो किदी. किदी, किदी, किदी. ओरो काई बणाई? चिलवा. आपणेम चिलवा कच. आवा. अन कोरी कोरेम? गुलवाणी धिरड्या. कोनी काय? आवा. गलवाणी करनाकी, धिरड्या करनाकी. वा, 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 वा. जमाईन बसार दिनी खायेन. जेवणेन बसार दिनी. जमाईन कराईच कोनी खादो. वो वस्तू मालमच छेनी, जमाई रटान खादो. कोनी काय? आवा. अन सासून पुचराचं कला, ई सासूबाई काई छ? आवा. कला गुळवणीन धिरड्या. गुळवणीन धिरड्या छ. अब घर जाऊचू कला कोण तारे बेटीन करायला लगाडूचू. वा, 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 वा. एवढी पाठ करतो गो. हा, रटान खालदोन वाट पकडो. कोनी काय? हाव रे. तो पान बता चिकन रे वाट रे. रस्ता राबाला आपण गाडी रुकी ती नाही उठू बेवाळेर. आताच नाही. हाव नाही येतच. हा. वो घुरघुर किदी. हाव. जू दादा. हाव. पग निष्ठी. निष्ठे गो. अन पडो. हा वा, जो को वात वो वोतच भुलगो। वोतच भुलगो। वन कच घसरलं, पसरलं, तेथेच मी विसरलं। हा, उपजल्यावरी अंगी लागे वायू धरतरी, मग पडली विसरी सोहम शब्द हाती। सोहम शब्द विसरला। ओम शब्द ध्यानी आला, मायेने भुलला चारी जलम र। कोनी काई? हाव। पछ घर गो। हाव। जणीन केरोच। काई? घसरलं, पसरलं, तेथेच मी विसरलं, तेच कर। काई कर बाई वो? घसरलं, पसरलं, तेथेच मी विसरलं, तेच कर। वा। कनी काई सुदो? हा। येन काई भूत लागो काई? कोनी काई? हा। आज कू कररोच केला बाई? दररोज तो मस्त बोलच। कोनी काई? हा। पछ? हाव। मानरीच कोनी, ऊ काई कर बिचारी? काई करिये? लिदो हातेम लकडी। लकडी। अन काई किदो पछ? शेजाणी सरी डोकरी र कनेसी। अरे बरो पुटलो धिलड्या धिलड्या बरा लागो। वा, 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 वा। पण शेजाणी मारे बाई सरी डोकरी आवगी न काई झाडिया के लागो, सारी पुटेर धिलड्या धिलड्या बरा लागो नी। हा, ये तो केला कोतून केला कर कर। येर सारूच मार खादी। संत बुमडी मार मारा केरचे ढेर लो, लो नाम लो। जन तज बुड देखवेना डोळा, म्हणून कनवळा येत असे। कोनी काई? कारण साधू संत के लागे दादा, नाम कीर्तन साधन पायी सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे। कोनी काई? हा। ओर सर संत कच दादा। हा। रामे मावो रे नामे मावो रे। रामे मावो रे नामे मावो। रामे मावो रे नामे मावो रे। रामे मावो रे नामे नामेम रंग छ, हाव। नामेम ताकद छ। छ, छ, छ। कोनी काई निर्जीव भाटा पाणी तरच। कडरोज कथा आपणे। हा, वो सर्व संत कच दादा, चुकल्यावर न फेरा पडे। वा, वा, वा। फेरा घणो अवघड छ। कारण संत केला, अवघड का दातारू। म्हणून केला नमस्कारू। कोनी काई? हाव। दादा विनंती कररे छा। हाव रे। पण काई करे रे? झोक जमरो कोनी। जमरो कोनी। हाव। कारण काय छ? हाव। रामे मावो रे, रामे मावो रे। रामे मावो रे, रामे मावो। नाम लिदी मीराबाई। वा, वा। जेरेरो अमृत बणा नाकी। बाई। जन्मेरो मरण चुका नाकी। ये भी मीराबाई छे। ये नाम लेरी छे नी। लेरी छे। कोनी काई? हा। परभाती उठी। हा। बगाई खादी रे। हा। याडी मरी, याडी मरी, याडी मरी। नाम तो राम नाम तो छे नी। याडी मरी, याडी मरी, याडी मरी, मरी। कोनी काई? हा, वेगो कोई आनी? हा। रामे मावो रे, रामे मावो रे। रामे मावो रे, रामे मावो रे। नाम लिदो सावद्या माळी। वा, वा। भाजी खुडा प्रभु वेळा वेळी। जरूर खुडावं। दादा, का भाव वसो चावच। हा, भाव तिथे देव। कोनी काई? हाव रे। दादा, हाव। दगडात नाही पण देव भरलाय। वा, वा, वा। कोनी काई? हाव रे। भाव रखाडो नामदेव। वा, वा, वा। निर्जीव भाटा। पाणी तरगे। अरे निर्जीव भाटा वरो निमत खादो। वा, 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 वा। असो दृढ विश्वास रखाडे पर, हाव रे। जरूर भगवान भक्तेरो काम करच। करच। करण केच। असो चावच रे। हा, भक्त वसो चाव। भक्ती थोडाई जमच। हा, पण मतलबी भक्ती छोड नारळे मत फोड, देवेन मत फसा। वा, वा। देव फसे वाळो छेई तो ना। वा, वा, ऊ जग किदोच निर्माण। वा, वा, वा। कोनी काई? हा। करण केच। रामे मावो रे, रामे मावो रे। रामे मावो रे, रामे मावो रे। हा, तरी फाम छेनी। कोनी काई? हा रे। ओरे नामेमा। हा। दंग वेगो। वा, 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 वा। नाना, हा, माळा मरगो। तैसे गे अनंता वाहेर तकता सांडी मार्ग। कोनी काई? हा, गोऱ्या कुमार मंथन जो असो कीदो। वा, असो चिंतन करा। हा, बरा। चिंता मत करा। हा, हा। चिंतन करे पर। हा, बरं। हा, मायरो जो संस्कार छ, वा, वा। ओ नष्ट वे जावच। वा, वा। कोनी काई? हा, बरं। अन चिंता करे पर या शरीर रोग लाग जावच। हा, जावच। कोनी काई? हा, बरं। करण काय छ? हा। रामेमा ओरे नामेमा। रामेमा ओरे नामेमा। नाम लिदे छ नाम आई। वा, वा, वा। दादा, हा, भगवान विठ्ठल छळान बोलाई। छळान बोला नाकी। आणि आपण मुंडो कोनी बोल रो? आपण मुंडा कोनी बोल रे, काई करिये? बाबू, बाबू, बाबू कर रे आपण। कोनी काई? हा। ओ सारू दादा, हो। असो नामला, हा। ओरे सारू दय जिजामा। आवरा। अतरा केताणी मारो जो भजन छ। हा। हा, नामेमा ओरे रामेमा। रामेमा ओरे नामेमा। गुरु महिला देख रंगा। ओरे साधेमा ओरे साधेमा। नामेमा ओरे नामेमा। तेरो मेळो जावा जाए सारे दिए भाई। तेरो मेळो जावा जाए सारे दिए भाई। दिनामा तेरो मेळो जावा जाए। दिनामा तेरो मेळो जावा जाए। तीनवा तेरो मेळो चावच जना सारेती पोळी भावच। वा, वा, वा। बाई पोळीच करनाकी, आवरे। गलवाळे करनाकी, सार जर न किदो तो आचो लागच काई? चवत देनी महाराज। कोनी काई? स्वयंपाक लटक जावच। हर वातेरो। आवा। तीन वातेरो जुगाड छ। लागे। कोनी काई? आवरे। दादा, आओ। देव जीते सारू, हा। मन पवन चित एकी करना, सतगुरु से जाके मिलना, चलो रे भाई चारी घाट उतारो पार। वा, वा, वा। कोनी काई? आवा। हर वातेन। हा, जुगाड लागे। जुगाड लागच। वा, वा। करण केर छ, हा। तीनामा तेरो मेळो जावा जाए, सारे दिए बोले भाई। तीनामा तेरो मेळो जावा जाए, सारे दिए बोले भाई। खो देन लिदे ओळा माना। जावती कस खोला वळी वना। जाना रे वळाना भरा रे। काई के खोदेन लिदे ओळ मन। चाव तिकास खोरा वळडी वन। जना आज वळण फरच। फरच, नी तो पाणी घरेम फरच। तो दादा, हा। ई जो आपण केला जो वस्तू लायत, हा वा। आणि वो होटो ले जाय सारू। वा वा। कोण संत केला? हा वा। तन मन धन सद्गुरुसी करे अर्पण। अर्पण। कोनी काई? हा वा। ये तीन वाते ओन अर्पण करे सवाई। वा वा। आपण जो वस्तू लायते। ऊ सापडे वाळ छे। ऊ कत गमागी जना कोनी कोई घसरलं पसरलं ते तेच मी माया झोलेम गमागी महाराज। कोनी काई? हा। गमागी नी। हा वा। ओ सारू ये के भजनेम कच। काई? तीन वसती उजाड खेडिया। काई भरता चाली रे असमान बटवारे। रे गोरे गोरे लारे री बलान बटवारे। संत केला, दादा, तीन वसती उजाड खेडी भरत चाली रे असमान, बटवा रेगो रेगो, रेगो रेगो रे लारेरी मला, बटवा रेगो रेगो। ई बटवा धुंडे सारू संत गुरु कन जाणू लागिये। वा, वा। आणि आपणे जो तीन पिसा के, हा। तन मन धन सद्गुरुशी करावे अर्पण। हा, वा। तन म्हणजे, हा। तन म्हणजे? तन म्हणजे शरीर। शरीर। हा। मन म्हणजे? मायरो मनिया। कोनी काई? हा। आणि धन म्हणजे काई अर्पण करिया? ये आत्मा। बापरे। काम, क्रोध, मद, मत्सर, जो दंभ, अहंकार, षड विकार आपणे माहेर छ। ये जेताणी आपण गुरु अर्पण कराणी, ओताणी दादा आपणे जीवनेरो उद्धार कोनी आळो। अतरा केताणी मारो जो भजन छ, मात पूर्ण विराम करू छु। हगे मारू या जागेरिया माओ रे आरिया। जय सेवालाल, जय ईश्वर, जय रामराया।